नेपाल भाषाय् कविता नाप साहित्य सिद्धान्त व समालोचना सम्बन्धी तःफुमछि च्वसु व सफू पिहां वये धुंकूम्ह नर्मदेश्वर प्रधानया जिं नं बाखं च्वइ शीर्षकया छगू बाखं सफू पिहां वये धुंकूगु दु। वय्कःया थ्व हे सफुतिइ च्वंगु वं नं स्यू, जिं नं स्यू शीर्षकयागु बाखं न्ह्यब्वये त्यना। बिस्कं शैली व बिस्कं विषयवस्तुयात कयाः च्वयातःगु थ्व बाखंया सवाः नं मेगु बाखं स्वयाः फरक कथं वइ धइगु अनुमान दु। न्यने बाखं वं नं स्यू, जिं नं स्यू। त्वाः छगू हे मखु, निगू। अय्नं छगू हे थें गनं वनी, व हे त्वालं वनेमाः। मू लँपु हे जुयाबी व त्वाः, त्वाः पाः, तर कतः त्वाः थें मताः। मचांनिसें खं, जितः नं खं जुइ, स्वयेगु कुतः यायेमाः खनाच्वनी। यः मयःया खँ मखु, लँय् वये वने याये न्यानाच्वनेमाः। इलय् ब्यलय् ध्वरयाच्वनी, भेटघाट, नियमित आकस्मिकता जुयाबी। गुबलें न्वंतिम्ह नं थौं तक नं खँ ल्हानागु मदु, न्वंतिमाःगु ल्वःगु स्वापू मदु, न्वंतिगु आवश्यकता गुबलें मजुल, त्वः नं गबलें मल्वः, मलुइका। खँ मजूसां वइगु सः म्हस्यू, जिगु सः अपरिचित खँ मखु जुइ वइत नं। व पाजुया म्ह्याय्‌या पासा जुयाबी, अन वयाच्वनी, खँ खनाच्वनी, बस। थ्वयां अप्वः व छुं मखु, छुं खँ जुइ मखु, जिं वइत खँ, वं जितः खँ, थ्व हे सीमारेखा जुइ, गन जिपिं सीमांकित जुइ। ख्वाःया उन, म्ह धाचा धिकः फुक्क ल्वः, खँ न्ह्याकेमाल का। मलय् मांयात ग्वाकाच्वनी, त्वाः नं सति घ्वानाच्वनी। जिमि भिन्चा छम्ह ज्यू छन्त मृदु। मलय् वइत धाल जुइ। लँय् खनी व काटमत काः थें जुइ। खः, मलय् धाःथें ख्वाःया उन, म्ह धिकः, म्हथां फुक्कं ल्वः। थ्व जिं नं चाः, वं नं स्यू, जिं चाः धकाः वं स्यू, वं स्यू धकाः जिं नं चाः। तर खँल्हाबल्हा यानाः थ्व खँ ब्याके मनं, कारण जिमि दथुइ गबलें नतुस्वतु मबिया। उखुन्हुया खँ छुं न्ह्यः वइ इहिपाः जुइ, अचानक लँय् ध्वरी, वइ श्रीमानलिसे खनी खँ ल्हाइ। जिमि श्रीमान, वं द म्हसीकाबी। जिं नमस्कार याये। मचाबलय्‌निसें पासा, भाजुयात म्हसीकाबी, वं नमस्कार याइ। म्ह फु ला? जिं न्यने। फु, वं लिसः बी। छितः ले? न्यनी। ठीक जू, जिं लिसः बी। बजार वयाच्वंगु नापलाइ, पलखया भेटघाट, बाय्। इपिं रेस्टुरेन्टपाखे वनी, जि छेँय् वये। लँय् वं मतिइ वइ, मखं छुं यायेमाःगु खनी, सुम्क वनाछ्वःसा गाः मवः, छाय् दी, खँ ल्हानाबी, श्रीमानयात म्हसीकाच्वनी, वइ मिजं बांलाः, खनेवं जितः मतिइ लू खः। बांलाःम्ह भाजु लाकल, वइ मिजं बांलाः, संका लुल। थ्व हे गर्वबोधं सायद व द्यूगु जुइ, खँ ल्हाःगु जुइ। जिम्ह श्रीमान, परिचय ब्यूगु क्षण लुमनी, शंका उपशंका जुइ, शंका याये, याये मास्ति वइ, वं जिके ईर्ष्या थन्त स्वःगु जुइमाः। मचांनिसें पासा। छाय् धयाच्वनेमाःगु वं, नुगलय् कुतिं न्याः थें, सुम्क म्हसीका ब्यूसा गाः नि। छाय्, छु प्रयोजन, छु सन्दर्भ व औचित्यहीन, अर्थशून्य खँया जितः हीमी चाये मास्ति वइ। नुगःया मेगु कुनय् तर्क सना हइ, अर्थहीन, अर्थशून्य खँ धइगु छुं नं जुइ मखु, दइ मखु। स्वयं अर्थहीन, विसंगत खँय् नं छुं नं छुं अर्थ दइ, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, सचेत अचेत। मचाबलय् पासा, वइ टङ स्लिप मखु थ्व। वइ थ्व वाक्य क्यानभास जुयाबी, गन वं जिगु परिचय की ब्वइ व जग जुयाबी। गन वं जितः थनी थन्त स्वइ, खः, अन्यथा वइगु परिचय दुने जि फसय् ब्वयाच्वंगु धू जक जुइ, बिना क्यानभासया चित्र थें जितः सन्तोष अनुभूति जुइ। गुलि लिपा छकः रेस्टुरेन्टय् नापलाइ, जिमि म्ह्याय् थ्व। गुलि बांलाः, मां बौ हे बांलाः, म्ह्याय् गनं बांमलाइ। मस्त तःधिकः जुल जुइ, मस्तय् ब्याहा भ्वय् नकेगु मखु ला? ग्व, तताजु नं म्हसीका ब्यूगु मखु। तताजु, छथें बांलाः मजू, क्यने छालपु मजू। ख्वाः बांलाः बांमलाःया खँ जुइ मखु, माया दयेमाः, माया दसेंलि गाः नि। छं ला निपा ल्हातिं नं लत दु, भाजु बांलाः, माया नं दु, गुलि भाग्यमानी छ। भाजु जुइत्यंसेंलि माया मयासें गाइ ला? न्ह्याम्हस्यां नं याइ, छिं नं याइ, बांलाः बांमलाःया खँ वइ मखु अन। खः छं धाःगु, तर जीवनय् समस्या मायाया जुइ मखु, अवसरया जुइ। अवसर दुसा सुनानं सुइत माया याये फु। बुंगाःचां लुइगु लः थें माया स्वतःस्फूर्त जुयावइ, मात्र अवसरया खँ जुइ। उखुन्हु वं माया दर्शनया विषयय् खँ ल्हाइ, जिं माया व अवसरया स्वापू बारे न्ह्यथने ध्वाथुइके। तःदँ लिपा छगू भ्वजय् नापलाइ, श्रीमानम्ह नं नापं दइ। गुलि लिपा झी नापलाःगु, बुराबुरी जुइ धुंकल का झी ला। सदां सु ल्याय्म्ह ल्यासे जुयाच्वन दइ। छं श्रीमानया छ्यं फुक्क त्वइसे च्वने धुंकल, च्वापु थें गुलि बांलाःम्ह। उमेरया खँ सुनां पने फइ, चिनिया ल्वचं वय्कःयात दुःख बिल। जितः नं व हे समस्या। छं मिजं गुलि बांलाः। वइ मिजंयात जिं उबलय् प्रशंसा यानागु खः, खँ लुमंनि। खँ बांलाः बांमलाःया मखु, माया दयेमाः। वं उबलय् ब्यूगु लिसः न्हाय्पनय् थ्वइ। जिगु तुतिं ज्या मबी धुंकल, वं कनी। छेँय् च्वंम्हय्‌सिनं व हे समस्या जिं धाये। ग्वःम्ह छय् दत, खँया कालबिल छय् तं जुइ। खँ ल्हाये, खँ न्ह्याःगु आभास जुइ मखु, जिन्दगी द्यू थें, मसं थें अनुभव जुइ। छिकपिं अजू चाइ, विस्मित जुइ, नतुसुत मरुपिं निम्ह पात्रत। थुम्ह दथुइ जूगु हार्दिक सक्रिय संवादया बाखं खः थ्व। न्ह्यब्वयाच्वना, थ्व गय् जुइ फइ? व विरोधाभासपूर्ण वर्णन विसंगत दस्तावेज जक जुइ, मात्र काल्पनिक फय्‌गं बाजं बुइ सःगु बालि थें। पाठकवृन्द, तर खँ अथे मखु, विश्वास यानादिसँ। नतुसुत मरुपिं निम्ह पात्रतय् दथुइ जूगु जीवन्त संवादया बाखं खः थ्व। हार्दिक संवादया यथार्थ घटना, अकृत्रिम धात्थें जूगु वास्तविक अनुभूतिया जीवन्त संवादया बाखं, अमूर्त, निशब्द, सूक्ष्म, मौन संवाद, ध्वनिरहित, शब्दविहीन, मौन भाषा, शान्त शैली, मूक भाषा, गुपचुप शैली सम्पन्न संवाद। जिपिं खँ ल्हाये, खँ ल्हानाच्वने, मौन भाषां थ्वय्‌केगु गुञ्जन, अन जिपिं प्रतिध्वनित जुइ, जीवन्त जुइ। जिपिं थौं तक न्वतुइ मनं, अय्‌नं नापलाइ, खँ जुयातुं च्वनी, चेतन प्रवाह दुने थःगु भाषां मौन बानी। मौन बानी वं छुं धाइ, धयाच्वनी, जिं व फुक्क स्यू, थू। जिं छु धाये, वं फुक्क स्यू, थू। वं छु स्यू, जिं छु स्यू, व वं नं स्यू, जिं नं स्यू। जिमि हार्दिकताय् सञ्चारया संकट जिमित गुबलें मजू। जिमि खँ ब्याकातुं च्वनी, थौं तक नं खँ ल्हानाच्वनी। बाखं थुलि हे क्वचाल।